जय श्री श्याम सारा ने। उठ गयो, टाइम 7:40 हो रहा है। वे दादी पोती तो उठती बाहर गई, मैं एक झाड़ू झूड़ू काढूंगी। भाई, एक गुड न्यूज़ है, लगे तो मेरी जिठानी है, हाँ, पर नू म्हारी भी बोल चाल ना है उनते, पर फिर भी मैं तो नू ही कहूँगी, बहुत अच्छा हुआ। उसके बेबी बॉय हुआ है, रात ने हुआ है शायद, हाँ, रात ने हुआ है, अभी पता चला है मन्ने। मैं तो नू कहूँगी, भगवान उसने और उसके बट्टे ने ठीक रखे। भाई, दुनिया में आए है, किसी ते बोलचाल है, किसी ते ना है, पर हाँ, वो मतलब सही है वैसे, दोनों हस्बैंड वाइफ ठीक है, अपने टाइम पास हो रहा है। मैं बहुत खुश हूँ भाई। मेरी सासू करे छोरो, बेरो तो छोरो हुए, छोटी सी बात है यार। दुनिया में दो ही चीज़ है, एक छोरो, एक छोरी। और हम दोनों हस्बैंड वाइफ ने तो झोली पसारी थी, बाबा छोरी दिए, छोरी। हम दोनों ने झोली पसार के मांगी थी भाई छोरी। सब छोरा मांगे, पर हमने कोई वो ना था। ऊँट लंगवाड़ा के म्हारी छाती भरे, सिर न फोड़े। छोरी से समझदार तो बनेगी। मैं शुरू ते ही छोरी चाहूँ थी, भगवान ने मेरी सुनी, छोरी हुई। छोरे का कोई वो नहीं है, अभी हमने करनो नहीं बालक, करेंगे जब देखेंगे। पर हाँ, I am very happy भाई। उसके भी हुआ तो ऑपरेशन ते ही है, 2 दिन हो गए थे उसने वैसे करते नॉर्मल की ट्राई, पर ऑपरेशन ते ही हुआ है। चलो कोई बात ना, it's okay, सही है भाई जो है। चलो कर लेते हैं अपना काम धाम। अब तो क्या करना है, अब तो कुछ ना करना मन्ने, झाड़ू पोछा ही करूँगी, दाल चढ़ाऊँगी साथ के साथ, कर ले। इतने या वीडियो, इतने तो वो पिछला कल का व्लॉग भी डल चुका होगा। मैं डालने की कोशिश कर रही थी पर मेरा नेट ना चल रहो और उस वजह ते डल ना रहो। वाईफाई में रिचार्ज ना है। अभी थोड़ी देर में यो उसका पापा उठ जाए, फिर वाईफाई को रिचार्ज करके फिर मैं व्लॉग डाल दूँगी भाई पूरो। थोड़ी देर में आवे व्लॉग, चाहे आज शाम तक, पर आवे ज़रूर, क्योंकि मैंने बना के एडिट उडिट करके रख रखा है। यो भी मैं झाड़ू काढ दिया, दाल चढ़ा रखी है, पोछा लगा दूँ भाई। पोछा लगा दियो है, झाड़ू काढ दी है, दाल रंध दी है, मतलब उबाल दी है। छोंक लगाने ताई प्याज काटूँ हूँ, दो प्याज तो छोंक का ही काटूँ, दो इसके पापा की सब्जी ताई काटूँगी छोटी छोटी। क्यों भाई, यो दाल ना खावे, इतना दाल ठंडी हो जाए ब्लेंडर तै वो करके, फिर चावल और दाल दोनों और इसके पापा की सब्जी बना के फिर नहा के जोत बत्ती करूँ। टाइम 8:30 हो रहा है, टाइम हो रहा है 8:45। मैंने दाल चावल बना लिए हैं और पानी आ रहा है हमारे, तो ये भरने हैं सारे डांगरा के। और अभी मैं आपको दिखाऊं, देख, ये यहाँ रेत गेर रहे हैं और वह औलाद मेरी वहाँ खड़ी है। मैं इसमें भर लूँ, फिर आप आराम से दिखाऊंगी, 2 मिनट। मैं थारे ते इब दिखाऊंगी। यही है, इसके पापा ने पानी चलवा दिया। यो इसके पापा वहाँ वो कर रहे हैं, मम्मी तसले भर भर गेर रही है। अरे काम देखो, मैं चादर चुद्दर बिछा लूँगी अपनी, नहा लूँ। चावल बन जाए तो मैं नहा भी लूँ, पर मम्मी बाहर है, चावल ने देखने वाला कोई कोनी। भाई शाम ही ताऊ और खड़े थे। जीरा राइस बना दिए हैं, दाल रेडी हो गई है। उफ। नहा लेती हूँ, नहा लूँ, पर चावला की दिक्कत है इस मारी हांड में। भाई नहा ली थी, चाय पी रहे हैं, पर इन्हें सभी चाय पी रहे हैं। मम्मी चाय पी के गई, और या मैडम जी चाय नहीं पीने दे रही हमने। इस तो दाल खुआई है ना, नाक में दम ला रखा है दाल खाती खाती में। 1 मिनट भैया, आपने शरीफ दिख रही है ना, या मैंने सुआई, और सुआण के बाद भाई मैं क्या करन लगी, मैंने सारे बर्तना पे साबुन लगा दिया। दूध दाध के सारे थे, चाय चुय के, साबुन लगा दिया, आधे उसमें तै खखाल के भी धर दिए, इतने मोट लिए। 10 मिनट सोण के बाद या उठ गई। झूले में सुआऊं तो उसमें तै नाड़ काढ़ लेगी अपनी। भाई, मैंने वाकर में गेर के, वे तो सुलटा है, मम्मी डाइपर डुइपर गेरन जा रही है इसके। तू इतनी बदमाश है ना, है ना तू बदमाश? या तो भाई इसकी निप्पल रखी है इन्हें। क्या कर सकूँ मैं इसको? क्या कर रही है? मैडम जी उठ गई थी। थारे तै इसके काम दिखाऊं। इतनी अड़बांधन हो रही है भाई या। किट्टू, किट्टू निक्कू आ गया, किट्टू दीपू आ गया, किट्टू बुआ पिंकी आ गई। ये भी इसमें कोई मतलब कोनी दुनिया तै। नींद आ रही है मन्ने, सोऊंगी। और तो सब ठीक ठाक भाई। भाई भी मैंने वाईफाई रिचार्ज करा, रिचार्ज करने के बाद वीडियो डाली, वा डली नहीं, रिमूव्ड कर दी यूट्यूब ने। कर देने दे, छोड़, क्या ही कह सकते हैं। भाई एक फोटो उतरवाण जाणा है राम में जाणे, नित नए चोचले चल रहे हैं और उस टाइम मैंने ये बहाने बदलने पड़ गए अपने। यो सूट पहन लिया, टाइम 12 बज रहे करेक्ट। उसके पापा भी आए गए। जाओ। बदमाश के काम। लड्डू गोपाल की टोकरी का के बना रखा है, लड्डू गोपाल के इसने के बना रखा है, इसने। ये इतनी बदमाश है ना, इतनी बदमाश। ये लत्ते क्यों काढ़े है तूने? भाई, यो गलती तो आज बेड पर रह गयो, आज नया बना दिया इस छोरी ने। जिस दिन तो हुई है, उस दिन तो इसके पीछे पड़ रही है। बेरा ना के चाहवे। अरे देखो, मैं इसते कपड़े कुपड़े पहना रही हूँ ना, जब मेरे धोरै आ रही है। देखो, देखो। बनाऊं बदमाश तूने। अब देखो, मैं इसकी गद्दी लगा रही हूँ। छोड़। बस कर दी नहीं। पैजण है एक नंबर की। भाई, 3 बजण नै हो रहे हैं, 8 मिनट है। औलाद ने तो सोण दिए कोनी, हालांकि। तो आपां के करें, कुछ ना, मैं बना रही हूँ मीठे चिल्ले। म्हारे क्यानी भाई मीठे चिल्ले बोले हैं उस साइड, यहाँ मीठे पूड़े भी बोलते हैं। सबकी अपनी अलग वो है भाई, कुछ बोलो, सबकी हर जगह की अलग वो है करे लैंग्वेज। तो यहाँ की भी थोड़ी अलग लैंग्वेज है, मन्ने भी काफ़ी टाइम लग गया समझण में, इस वजह से। अब मीठे चिल्ले बना रही हूँ, भूख लग रही थी। चावल रखे हैं पर खाण का जी कोनी, रात में ले लूँगी रोटियां के साथ वो बना के, फ्राइड राइस बना के रात में खा लूँगी। अब नुए दो तीन उतर जाएंगे, एक खाणो है और ना ठा के धर दूंगी, कोई सो खावे हो तो ठीक ना, रात में या चाय के साथ मैं ही खा लूँगी फिर। और तो भाई बढ़िया है, बन जावे ये सही सलामत। काफ़ी दिन बाद बना रही हूँ, भूली बैठी हूँ आधी चीज़ मैं बनानी। बहुत कुछ आवा था भाई बनाना, बहुत कुछ, पर भूले भी बैठी हूँ। और कुछ भाई मैं अपने आप उसमें बिजी भी रहूँगी काम में। आधी चीज़ बनाया करूँ, आधी ना बनाया करूँ। फिर ढूंढ के भाई मैं देखता। भाई, और तुम सब बताओ। भाई, मैं सोई भी ना हूँ, फिर भी मन्ने भूख लग रही है, पर सो के उठे है ना, जब माणस ना बहुत, भाई, सो के उठे है ना, जब माणस ना बहुत भूख लगे है। भाई, सारे काम जरूरी है अपनी जगह। और ये टूटेगा, जहाँ तक मन्ने पता है, वहाँ तक तो। भाई, ये गुड़ के भी बने हैं, शक्कर के भी बने हैं, पर मैंने ये खांड यूज़ करी है, चीनी भी यूज़ ना करी। मन्ने पता था ये टूटे और वही काम हो गया। चलो, कोई बात ना। काफ़ी दिन बाद बना रही हूँ मीठे, तो मन्ने पता ना, पिछले साल ही बनाए थे, किट्टू पेट में थी जब बना बना खाए थे। जब तो भाई मैं सुबह एक चिल्ला रोज खाऊं थी, कभी मीठा, कभी बेसन का, कभी सूजी का, कभी कैसा, कभी कैसा, एक चिल्ला रोज खाऊं थी। तभी इतनी हेल्दी हुई थी। भाई, मेरा मुंह चले जाओ तो 24 घंटे चले जाओ तो 24 घंटे। रात में उठ उठ के भी खाया मैंने बहुत बार तो, और बहुत बार ऐसा होता है, लेट नाइट इसके पापा आते, रोटी खा के सो जाती, इसके पापा आते, उठाते, फिर खाती कुछ। किस किस के साथ ऐसा हुआ है भाई, बताइयो ज़रूर मेरे से। मेरे साथ तो ऐसा हुआ था, बहुत खाया मैंने तो। वो उधर पड़ा है भाई, उसी जाओ यार, जब बात तो। चलो वैसे ठीक है, मिलते हैं थोड़ी देर में। टूट गया भाई, वो मैं दिखा दूँ थोड़ा। ऐसा सेक लूँ अच्छे से, फिर बात। भाई, हम मम्मी बेटी सोई थी, मम्मी ना सोई, उठ गए इसके डैडी ना आके। मम्मी तो रील देखने में बिजी थी। टॉफी लेके आया था भाई, दो पल्स। चल खेल ले अब। अब या खेल लेगी भाई, थोड़ी देर फिर फ्रेश रहेगी। टाइम 5 बज रहे हैं, ये कोई काम ना है आधे घंटे तक, इस मारी बैठे आराम से। मैं प्रेस कर रही थी, देख सको हो, किट्टू के तो करके रख दिए, मम्मी के ऊपर कर रही थी। 6 बज गए, 5-10 मिनट और करूँगी, एक दो सूट और सुलटाऊँगी, फिर रोटियां की तैयारी करूँगी, फिर करूँगी प्रेस। प्रेस बाद में हो जाएगी। वो दादी पोती गई, किसी का कुआ पूजन था उस पर, तो वो उसी तक डायपर डुइपर पहनान लगी थी, रेडी करूँ थी उसने फ्रॉक व्रॉक पहना के, इस मारी वो गई। मैं कर लूँ भाई, रोटी बना दी, सारा काम कर लियो। ये खेल रही है, जोत लगानी रह रही है, लगाऊंगी भाई। मेरी ननद पिंकी को फ़ोन आ गया था, उससे पहले मेरी फ्रेंड को आ गया था, उसको काटो। अब वो उठा ना रही, बिजी पर्सन, पता ना कहाँ बिजी है। पांडा साहब, पांडा बोला था उसने, काफ़ी दिनों में आया था उसका भी। भैया या वाली फ्रॉक पहन के गई थी बाहर, मैं आपको दिखा दूँ। इसकी फोटो वोटो तो लगा ना सकी, इसने खिंचवाई कोनी आई जब मेरे चून के हाथ थे भाई। ये इसकी प्यारी मासी ने दी थी ये फ्रॉक। इसकी मासी भाई बहुत सारी है। एक है इसकी मासी, उसने दी थी ये। भाई नाम वाम मैं लेती ना हूँ किसी तो। पांडा भाई, पांडा भी, पांडा उसका निकनेम है। वैसे इसकी मासी का निकनेम है कोई? हाँ, निकनेम तो बहुत है उसके। बांदरी, हमने बांदरी काढ रखा है उसका निकनेम बांदरी। बांदरी ने दी थी भाई ये, बांदरी ने ये फ्रॉक बांदरी ने दी थी इसको। भाई वो आती रहे, हर महीने आवे है। जय दादो आयो तेरो। भाई जोत भी लगा दी। न्यू पापा आया ना, ये खेल रही है भी। सो जाए आराम ते। देखो। आई किट्टू, क्या चाहिए भाई? क्या बहुत गर्जन बहुत मीठी बने हैं। गर्ज की आ रहे हो? ये भी इसने मम्मी धोरे किमे चाहिए जब ये आ रही है। हाँ, के चाहिए तने इब? बाहर जाना होने जब दादी ने मिट्ठी बना लेगी। खेल ले पुच्चू भी और तो आज मैं सोई है। मैं भूख लग रही है इसको, पापू आ जावे, फोन मिला रही हूँ, उठा ना रहे हो। और थम बताओ भाई। भाई और तो कुछ नहीं, इंस्टाग्राम बिल्कुल साफ हो गयो। सच्ची बताऊं तो भाई, आज यो बिस्कुट लेके आई मम्मी, यो इस पैकेट का आ रहा है इंडिपेंडेंस डे को। भाई मैं एक बात कहना चाहूँ, अपना ठोट रखना चाहूँ। देखो इस पे तिरंगो है, ठीक है, अपने भारत की शान अपनो तिरंगो ही है। अब यो पैकेट पैरां में भी जावेगा, रोडां पे भी हांडेगा, जलेगा भी। म्हारे तो भाई यो जलेगा चूल्हे में। भाई रियलिटी बताऊँ ना तो यो जलेगा म्हारे तो, ठीक है। और भाई कई जने इसे भी होंगे रोड पे खा के, बालक है छोटे, 2-2, 4-4 साल के, खा के बगा देंगे, ठीक है। तो भाई वे रोड पे भी हांडेगा, पैरां में भी जावे, तो भाई इन चीज़ां पे प्रिंट कर रहे हो, अच्छी बात है, हर चीज़ पे तुम, पर यो भी तो देखो ना, यह चीज़ फेंकी जावे कूड़े में। और वैसे हम भारत की इतनी रिस्पेक्ट करें और वो करे है, और देखो ये मेरे बाल पाड़ेगी, तो इस वजह तो मन्ने यो थोड़ा गलत लगो। भाई या मेरी ठोट है, थम अपनी ठोट बताइयो अपने मुताबिक, थारी के ठोट है भाई। भाई यो मैं सोचूं हूँ ये मतलब पैकेट पे और उन पे गलत है ये। यो तिरंगे का वो दे रखा है इस तरह, अब यो हर जगह मतलब किसी के पैरां में पड़ेगा, कहीं जलेगा, कहीं कुछ, गलत है, गलत है। और भाई ओपन माइंडेड है कोई, वो भाई अलग बात है। वैसे मन्ने यो गलत लगो थोड़ो सो, और तो सब ठीक ठाक भाई। और तो भाई वह खेल रही है अपने खिलौना गेल, मैं बिस्कुट खा रही हूँ। क्या करो, इसके डैडी आएंगे तब आएंगे। भाई मैंने अपने प्याज के परांठे बना रखे हैं, मम्मी के सिंपल बना रखे हैं, इन बाबू बेटा की रोटी पो रखी है, दाल है, एक आधी कटोरी चावल भी है। और के था भाई, रुक जाओ, मैं भूल भी तो जाऊँ हूँ। और भाई इसके पापा की प्याज छोंक रखी है, क्योंकि वो दाल कोनी खावे, मजबूरी में खा ले। चूरमा बनाऊंगी उसके साथ खा ले। चूरमे ते याद आया, पिंकी आ रही थी ना जब, मैंने खूब चूरमा खाया। और भी जिस दिन अलग दिन दाल बनाई, आज मैंने चावल बना लियो, जिस दिन चावल ना बनाऊंगी उस दिन भी चूरमा बनाऊंगी, क्योंकि भाई मैं इसते भी चूरमा खुआऊँ थोड़ा बहुत, थोड़ा बहुत। बालक खावे है जब ही सीखियां। पर भाई अपने पाप पे जावे, या दाल ना खाती। आज मैंने थोड़ी बिना मिर्च, बिना उसकी दाल रखी भी थी, मैं खाई कोनी वा दाल भाई। पता ना के हो रहा है, पर या दाल ना खाती। और तो भाई सब ठीक ठाक है, हम कर रहे हैं अपना ताम झाम। भाई इसका पापा आ लिया, बस हम हाथ के जेब आते में भी हमारी गाल में गाड़ी कोनी आना, इसमें 11 नंबर गाड़ी से आ रहा है, 11 नंबर। और 11 नंबर गाड़ी पैरों की होती है। और भाई वो मेरे आधार कार्ड ने पाड़न लग रहे, उस तो पाट ना रहे हो, पर कैड़ी पड़ी लग रही है उसकी जैन। भाई मैंने तो नींद आ रही है। पर औलाद सोई जब ही सोयो जा भाई। एक पिंपल यो हो गया, मेरे पिंपल ही बहुत हो रहे, एक ही हो गया था, एक यहाँ भी हो रहा है। भाई प्रेगनेंसी में कोई दवाई ऐसी खाई गई जिससे मेरे पिंपल ही पिंपल हो रहे हैं। डॉक्टर तो दिखाया था दो तीन जगह, डॉक्टर ने या बात कही कि जी प्रेगनेंसी में कोई वैसी दवाई खा ली, अब फुट फुट के निकल रही है। क्या ही कर सकते हैं। अब यह सो जाओ, ये अपने पापा जैन लड़ाई लड़ुई करके पाड़ के उसके बाला ने अच्छी तरह फिर सोएगी। वैसे भाई मारो ना, सही बताऊं, इब तो हमारी रोटी पूरी होती, ननद होती थी, दो बालक हो जाते, तो सोते भी 10-11 बजे, तो एक अलग ही लेवल को वो होतो, पर वो ही बात है, कोई मजा नहीं, कोई वो नहीं। हाँ, बता। थोड़ी बहुत रोटी खुआ दे, इसका पापा खावेगा तो। हाँ बेटा। पा। हाँ। हाँ। क्यों गुस्सा कर लिया तू? श्री श्याम सारा ने। अभी फिलहाल 8:30 हो रहे हैं, हुए ना हैं, होने वाले हैं। मैं रेडी हो गया, आज मेरा पेपर है भाई। 3-4 दिन का व्लॉग एक ही व्लॉग में आओ भाई, मेरे लगते पेपर आ गए, इसलिए अब मैं जा रही हूँ भाई। टाइम 1:30 बज रहा है, मैं झज्जर आ गई। यहाँ पे खड़े हैं, मैं खड़ी हूँ, मेरे हस्बैंड कहीं गए हैं। आप देख सको झज्जर है। और भाई खाना पीना हमने पीछे कर लिया था। खाना तो के भाई, भटूरे ही खाए करे बाहर आके हम ज़्यादातर, या फिर वो मेसी रोटी या कुछ खाए करे, तंदूरी रोटी। पर आज हमारा भटूरे खाने का जी कर रहा था, तो हमने भटूरे ही खाए। वो किसी काम तो बाहर गए, इस मारी मैं गाड़ी में बैठी हूँ। बड़ी भाई वो हो रही है, किट्टू की वो हो रही है थोड़ी सी। अब जाके अपनी लाडो तो मिलूंगी। सुबह निकली थी जब तो वह नहाई धोई भी ना थी। उस ताई उसको बादाम दूध लेके जाऊंगी, उसको फेवरेट है भाई बादाम दूध, राजी होके पिए करे मेरी लाडो वो, तो लेके जाएंगे। और तो भाई कुछ कोनी, पड़े हैं यहाँ पर आराम ते अपने, कुछ करना ना धरना ना ही भी हमने। सोऊंगी थोड़ी देर जाके, सिर में दर्द हो रहा है भाई मेरे, सही बताऊं तो। आराम तो पड़ी थी मैं पसरी, देख सको मेरी सीट पसरी पड़ी थी भाई मैं, कुछ ऐसे ही। पता ना बॉडी आज, मेरी बॉडी 3-4 दिन हो गए दिक्कत कर ही रही है, पर मैं गोल ना रही। देखते हैं आज डॉक्टर के पास जाए, क्या करे। डॉक्टर भी रास्ते में ही पड़े हैं भाई, सच बताऊं तो। भाई या फुंसी ना फूट ना रही थी, इसके पापा ने जानबूझ के फोड़ दिया जाते हुए। अब दर्द हो रहा है, ये मुंह ना आया था भी उस फुंसी को। और तो भाई कुछ कोनी आए। भाई ये 2-3 दिन का मैं अभी शॉर्ट वीडियो डाल दूँ, एक दिन 2-3 दिन का व्लॉग ना एक साथ आवे, क्योंकि भाई 2 दिन मेरे लगते पेपर हो गए और फिर वही बात है, सब अपने सिचुएशन के हिसाब से होता है भैया। अब देखो क्या रहेगा। भाई, ये मॉर्निंग वाले जो पेपर हुए ना, इनमें बहुत दिक्कत आ जाए, सुबह इतनी जल्दी उठ के चलना और ये सब। पर क्या करे, देने तो है। अभी भाई हम प्लान बना रहे हैं कहीं घूमने का दोनों, काफ़ी दिन हो गए कहीं गए ना है। भाई मेरा ना चुल सी उठ जाए, हस्बैंड वाइफ के पता ना के दिक्कत है, म्हारे ना चुल सी उठन लग जाए, कहीं घूमण जाना है, कहीं घूमण जाना है, कहीं घूमण जाना है। वो भी कह रहा था एक दिन, तब तो पिलकी आई थी, पिलकी बोली, "जाओ तुम दोनों हांड आओ, छोरी ने मैं राख लूंगी।" भाई वो बात है, फिर उस टाइम पे तो जा ना पाए, कैंसिल सा हो गया। और इब सोच रहे हैं भाई, मेरा है ना जी ऐसे घूमण का ना करता, मेरा जी घणा करे धार्मिक जगह पे जाने का, जैसे खाटू श्याम हो गया, सालासर हो गया, ठीक है, गूगा मैड़ी हो गया, हनुमान का मंदिर हो गया, एक नारनौल में हनुमान का मंदिर अटेली के पास, वो भी बहुत अच्छा है। उसके पापा तो वहाँ जा रखे हैं, मैं ना गई हूँ। वो हो गया। और भाई रिवाड़ी में हनुमान मंदिर हो गया, वैष्णो देवी मंदिर हो गया, शीतला माता मंदिर हो गया। मेरा जी करे धार्मिक जगह पे जाने का, सच्ची बताऊं तो। और हम दोनों में तै भी कोई सो ऐसो कोनी जो पहाड़ा पे घूम के आणो है, वो घूम के आणो है। अभी हमने प्लान बना रखा है, मैंने और मेरी फ्रेंड ने, किट्टू की मौसी ने, कि अब वृंदावन चलेंगे। म्हारे ऐसी जगह ही घूमण का जी करे, वृंदावन, उज्जैन, हरिद्वार, ऋषिकेश, केदारनाथ, बद्रीनाथ, एक वो भारत का पहला गांव है वहाँ, मतलब धार्मिक चीजों पर, जहाँ गणेश जी ने बैठ के भगवत गीता लिखी थी, वो ऐसी जगह जान का भी जी करे और मन भी अच्छा हुए, शांति मिले है। रियलिटी बताऊं तो, पर क्या कर सकते हैं, जब जहाँ से बुलावा आता है तभी जा सकते हैं आगे। ये दुनिया ना बहुत भोंकण लगी। अरे ना, साफ सीधी बात या है, जो मेरी वीडियो देखे है उनने तो बेरा ही है कौन कितनो के करे है, के ना करतो, ठीक। और मैं तो साफ सीधी एक बात कहूंगी, हिम्मत हो ने तो मुंह पे बोलियो, फिर थारे ते ऐसो जवाब दूंगी, तुम याद रखोगे। थम नू मन्ना सोचे करो मन्ने बेरा ना पाटे। थम उस कूणे में जाके चुगली मानसी की करो है ना, वो कूणे आले भी आके मेरे ते बता देंगे। थमने चाहे कितने ही साल रह हो गाम में, मन्ने मतलब कोनी, पर मैं जिस 1.5-2 साल होए मन्ने गाम में आई ने, मैं इतनी गारंटी लूँ, ना मेरी सासू रोती, ना मेरो ससुरो रोतो, ना मेरो आदमी किसी आग्या रोतो। जो ये दुनिया भोंके से ना कुत्ते की तरिया, भोंको, मेरे कोई फर्क ही नहीं पड़तो थारी बातां को। कोई भी हिम्मत हो ना मुंह पै आके कह दियो या बात से, थमने असल बाप को मान जाऊंगी मैं, ठीक, असल बाप को मान जाऊंगी थमने जिस दिन मेरे मुंह पै आके कहोगे, ठीक। अरे तो वीडियो बने हैं, कौन कितनो करे सबने बेरो से, ठीक। और फिर मेरी सासू मेरे ते रोटी पो के खुआई, थारे क्यों जलन हो रही है? सीधी सी बात है, मेरी सासू अपनी बहू ते रोटी पो के खुआ, थारे क्यों पेट में दर्द हो रहो है? पता ना दुनिया क्यों फालतू में जलती रहे, भूंजती रहे। पर ठीक है, जवाब मिल जाएगा जल्दी। भाई, वीडियो सब देखे है, सबने बेरा है कौन कितनो करे है आज के टाइम पे, ठीक है। और मैं तो सीधी कहूँ, हिम्मत है तो मेरे मुंह पै आके बोल देगी। अपने घर में रह करूँ मैं, इब तो पेपर देने जा रही हूँ, वैसे अपने घर में रह करूँ, अपने घर में मौज मारे करूँ। मेरा आदमी सही है, मेरे सासू ससुरे सही है, ठीक है, सबकी हर जगह, सब अपनी जगह सही है। आदमी है, एक बार कोई चीज अगर नाटनी होगी तो फट देनी सी नाट जाओ, या ना यो काम ना करना। सासू है सासू। भाई, या भी इसके पापा की थी कि पूछू छोरी दुखी हो जाए इतने लंबे सफर में, तू पेपर दे के आई वो, पर मेरे दो पेपर रह रहे थे और तो लास्ट वाले पेपर में तो मैं लेके ही जाती, क्योंकि हमने किती बाहर जाना था, अपनी फ्रेंड व्रेंड ते मिलना था। मेरी फ्रेंड ने काफ़ी दिन हो गए कहती मेरे ते मिल ले, मिल ले। एक स्कूल फ्रेंड है, बहुत पुरानी है, बचपन की यारी है, वह भी काफ़ी दिन तक कह रही थी मिल ले। तो लास्ट वाले पेपर में तो मैं लेके ही जाती, पर मैं अभी इसके पापा ते आज रात में रिक्वेस्ट करूँगी, कल भी ले जाऊँगी। ठीक है। और भाई, मेरे फ़ोन ऐसा है, सीधी सादी बात है, मैं किसी ते फालतू बकवास ना करे करूँ। कोई मेरे ते प्यार प्रेम में 100 बार बात करो, पर जो मेरे ते आगे ते ना बोलता ना हिमांशी, उन ते ना बोलती। मेरा स्वभाव यो है, आगे ते कोई मेरे ते बोले आने तो मैं बोलण ने 100 बार तैयार सूं, ठीक है। मैं गाम में जाऊँ हूँ ने, मैंने भाई इतना तो कमाया, मैं जब भी बाहर गाम में जाऊंगी तो भाई मेरी लागे तो वे बेटी है सारी, ठीक है, बेटी लागे है, पर भाई प्यार प्रेम में भाभी कैसे कहो, मैं इस बात में कोई नाटती कोनी। काकी ताई लागू उनकी, वे भाभी क्या है, ठीक है, वे हमेशा आगे तो बोलेंगी, "आ जा हिमांशी, आवे हिमांशी, आवे।" भाई जो मेरे ते आगे तो बोले मैं उससे बोलूँ, और जो मेरे ते ना बोले ना मैं उससे जवाब देना ही पसंद ना करती। क्यों दूँ मैं जवाब? इम्पोर्टेंट थोड़ी ना है मेरी खातर जो मैं सच्चाई आगे तो बोलूँगी। मेरी खातर इम्पोर्टेंट भाई जो है मैं उन ते ही बोले करूँ, आगे तो गलती होए पीछे उन ते बोलूँगी। और हाँ भाई, मेरा एक और स्वभाव से, कोई मेरे ते न्यू कह दे ना, "म्हारे घर ना मत आइए," मैं इतनी पैजण हूँ, मैं उनके घर में जाके राजी ना होए करूँ, चाहे उनने मेरे मुंह पे कही हो, चाहे मेरे पीछे तै कही हो। कोई नू कह दे ना, "भाई म्हारे घर ना आके बैठ जाए," नू नू। फिलहाल तो मैं किसी के घर में बैठे ही ना करूँ जाके, पहली बात तो या, ठीक। दूसरी बात या है कि किसी के बैठू ही ना हूँ, आप भी वीडियो देखण लग रहे हो, मैं किसी के घर में जाके बैठती ही कोनी जल्दी सी, ना भाई मैंने पसंद, ना मेरे आदमी ने पसंद, ठीक है। भाई मेरी ननद फनंद आ रही होगी, ताई की छोरी, इन ते मिलन, उस दिन एल्बम देखण गई थी उसकी शादी की, जब किट्टू पेट में थी भाई, नवंबर में उसकी शादी की एल्बम देखण गई थी ना। मैं अपने फोन पे, मेरे भाई चाह रहा, मेरा भाई बहुत अच्छे हैं, उन्होंने नू बेरो इस टाइम फ्री हो लेगी 7:30 बजे, उन्हें इस टाइम को बेरो है कि 7:30 हो गए, वह फ्री पावेगी। वह मेरे धोरे 7:30 से 8 बजे के बीच में ही फोन करे करे, क्योंकि उन्हें बेरो 8, 8:30 बजे रवि भी आ जा है, तो वे मेरे धोरे इतने ही फोन करे करे भाई, मैं उनसे बतलाए जाऊँ। और मेरे भाई की रही बात, मेरा भाई भी थोड़े दिन तक बिजी चल रहा है, गाड़ी गुड्डी लेकर आया है। जब, पर भाई इसके पापा से रिक्वेस्ट करूँगी आज मैं, मानेंगे तो। भाई मुंह पे कोई ना बोलतो, पीठ पीछे बोल रहा, रास्ते ये हो जाए। और मेरा हस्बैंड तो मैंने कही अभी, मतलब जस्ट कि भाई मेरे नू सुनन में उसके एक ही चिल वाला रिप्लाई, पूछू यार, बोलने दे ना, दुनिया भोंकती है, भोंकने दे। 2 मिनट रुकना भाई, टाइम हो रहा है 8 बज रहे, जोत लगाई है। काम तो भाई सारा कर ही लिया था, यो बन गए थे, ये मैंने चावल बना लिए थे भाई, ये चावल है ना किट्टू के आंगनबाड़ी में दाल। काम तो मेरा सारा हो गया था, रोटी पो दी थी, रोटियां की जगह जूस बना लिया था अपना। भाई मैं उस टॉपिक पे बात करना ना चाहती, मेरे हस्बैंड वाली बात है, कुत्ते सौ भोंके, भोंकण दे लाडू, क्यों टेंशन लेनी? आप टेंशन ना लिया करें ना कुछ। दुनिया हमारे बारे में चर्चा ही नू करे है, वे नू सोचे घर में लड़ाई हो नू हो। आप लड़ाई को नहीं करे थारे कहे ते, ठीक से। और तुम जिनके बैठ करो, जिनके कुछ करो ना, मन मिनट में बेरो पाट जाए, ठीक से। तो मत ना करे करो ये काम, घटिया काम से, ये वाहियात काम से। छोड़ दो इन कामां ने, अच्छो रहेगो थारी खातर ना। आने वाले टाइम में बहू बेटे पोता पोती सब के आने हैं ये, ठीक है। थमने देख लें थम कितना केस हो। छाती को छत्तो। वाहियात बातें, वाहियात चीज़ें मन्ने पसंद ना है और ना मैं करे करूँ। तो भाई इस व्लॉग ने मैं यहीं एंड करूँ, क्योंकि बहुत ज़्यादा बड़ा हो जाए। मिलेंगे कल एक नए व्लॉग के। यो 2 दिन का व्लॉग है, आगे भी 2 दिन का ही आएगा।